Sonotech Audio. अरे है के चमेली? हाँ हूँ माँ जी, आ जाओ, खुले हैं किवाड़। ए, मेरा तो फूट गया, ले सिर नास गयो ना, ऐसे छोटे छोटे गेट लगा रखे। ए, केली पड़ी है के अंधेरे घर में? और के करूँ माँ जी, उस वाली बात हो रही है। मेरा नाम चमेली और मैं घर में रहूँ अकेली। ए, हमें तो तू न्यू बता, तेरी कुछ संजय की बहू तै कहा सुनी होगी थी? के मतलब? ए, मतलब के, कल म्हारे कप्तान की बहू जिक्र सा कर रही थी। के जिक्र कर रही थी? ए, न्यू कहे थी, माँ जी, कल मैंने संजय की बहू से न्यू बूझी, बेबे तेरी चमेली पड़ोसन भी ठीक ठाक रहे, तो उसने तो मुझे ऐसा जवाब दिया, मैं तो सुन के ही दंग रहगी। के कहा उसने? न्यू बोली के बेबे चमेली का के, आदमी तो रहे फौज में, खुद रहे मौज में, सारे दिन मुस्टंडे बड़े रहे उसके घर में। कई बेर तो मैंने देख ली अपनी आंखों ते। अच्छा, मेरी सौक मेरे बारे में इतनी गंदी बात कह रही थी? ए, यू तो कुछ भी ना है, कहने को तो जाने के के कहा उसने, आधी बात तो मेरे याद भी ना रहती है। और फिर मुझे के मतलब है किसी की किसी के आगे कहने की। अच्छा बहू, मैं तो चलूं। अच्छा माँ। दिल दीवाने का डोला दिलदार के लिए। अरे, कैसे मुंह लटका बैठी है, के होगा? हुआ तो कुछ भी ना, पर अब होवेगा। थारे चाचा के छोरे की बहू ने पता है के के कही है कप्तान की बहू से? के कह दी? मैं मुस्टंडे राखूं घर में, तम रहो फौज में और मैं रहूं मौज में। इस मेरी सौक का मुंह ना रुकता। अरे, हम तो रोक दें विदेशियों का मुंह, यू तो कौन खेत की मूली है? हम तो न्यू सोच लेंगे बस छुट्टी पे ना आके अभी मोर्चे पड़े खड़े हैं, वहां चलाओ ते राइफल, अरे चलाओगे लाठी, ले मेरी लाठी ठा के। अरे ओ संजय, अरे बाहर गुली करके कहाँ बड़ रहा तू? के बात है भाई फौजी? अरे फौजी क्या है इसी में, अपनी बहू को ले बाहर काढ के जल्दी। क्यों भाई, इसने क्यों कढ़वा रहा? रे अफगानिस्तान के राजा ने अमेरिका वाले की धमकी सुन के अपने देश से लादेन को ना दिया काढ के, और मैं तेरे से डर के अपनी लुगाई ने तुझे काढ के दे दूं? अरे बात बता, के हुई? अरे बात क्या होती, मैं इसे टांग पर डाल धर के चीरूंगा। रे मर गया चीरने वाले, रे फौजी होगा अपने घर का, हम ना समझते थे चौकीदार भी। अच्छा रे, तू इतना बोल रहा? अरे, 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 भैया, भैया, लड़ पड़े। छोड़ दे तू मुझे। अरे, छुटाइयो ना भाई, छुटाइयो। सारे खत्म कर दूं एक को, खबरदार, जो म्हारे घर में आके किसी के बारे में कच्ची पक्की बात कही तो तेरी बहू ने। अरे, थम तो सही बात था, इनने इनको बता दे, के कह दिया? अरे, इसकी बहू म्हारी बहू को बदमाश बतावे। अरे, किसके आगे बतावे, उसका नाम तो बता। अरे, नाम बूझना जरूरी है के? कप्तान की बहू के आगे बताई और जा फांसी लगा दी उसे। अरे हो क्या जीजी? कौन है भाई वो? अरे कप्तान की बहू की आवाज लगे भाई। अरे बाहर घूमने चले है। अरे बात सुन ले री बोड़िया, दिखे म्हारे घरों आने की जरूरत नहीं है। तेरी वजह से आज हमारे घर में गोली चली होती, तेरा क्या बिगड़ता? भाई साहब, बात के हुई, बात तो बताओ। तुम तो पता न के के कहे जा रहे हो। अरे हमें तू नू बता, म्हारी घरवाली ने तेरे आगे कद कही अक फौजी की बहू बदचलन है? कदी भी ना कही। फिर तन्ने फौजी की बहू से नू क्यों कही अक संजय की बहू नू कह रही अक चमेली का आदमी तो रहा फौज में और चमेली रहा मौज में? भाई साहब, मैं अपने बालकों की कसम खाऊं जो मैंने उससे ऐसी कुछ भी बात कही हो। तो इसका मतलब तो फौजी झूठ बोल रहा था। चुपकी चली जाइए हमारे घर तै, और बहू के धोरे बैठने उठने की जरूरत नहीं है, बता दी तुझे बात। अच्छा, तो अब बात समझ में आई। संजय की बहू से मेरे मेल जोल खत्म करवाने की खातर ये सारी चाल मेरी सासू ने चली है। आज आ जाण दे उन्हें। मने भी आज इस बुढ़िया का राह ना बंधवाया तो मेरा नाम भी कमला नहीं। मेरी चुगली लगा लगा के इसने मेरा सारे मोहल्ले से मन मुटाव करवा दिया। ए बहू, के कहती आ रही है तू बाहर से? न्यू कह रही हूँ, जैसे म्हारा देश आतंकवाद से जूझ रहा है ना, मैं तेरे से इस ढाल जूझ रही हूँ। जिस दिन दाव चढ़ गया, तुझे साफ कर दूंगी। ऐ, पाप कर दूंगी? ना ना बोड़िया, पाप ही मत ना कर दिए, पापी तो दिखे नरक में जाया करें। फिर तू यहाँ के कर रहा है? जा पड़। बुढ़िया चुगलखोर, बुड्ढा बहरा, खसम बेहुदा, मेरी मुसीबत जबर आगी। खबर आगी? ए, कहाँ तक खबर आगी? तेरे पीहर में तो ठीक ठाक है सब। परे ने रख मुंह परे ने, झुकाता आवे नाड़ को सिग्नल की तरह। इतना हमदर्द ना तू मेरे पिहरियों का। मका बहू के बड़बड़ा रही है, जोर की बोल, जोर की हो। अरे चुपका हुक्का पी ले, तेरे मतलब की बात ना। पाथना? और किसा पाथना? गोबर तो तू ही पाथेगी। बेटी, ये काम बहू बेटियों के ही हों, और के हम जा बैठे धोती चढ़ा के पथवारे में। देख ले, देख ले, नासमिटा सुणे कम और सुणना चाहवे सब कुछ। बुढ़िया आतंकवादी की तरह सारे दिन आतंक मचाती फिरे और यू घर बैठा मेरे कान चाबता रहवे। ए उत्ती, मैं आतंकवादी हूँ? आतंकवादी? शुक्र मान जो मेरी जानकारी अमेरिका वालों से ना हुई, ना तो उससे न्यू कहती, भैया, तम दुनिया पे गोले बरसा रहे हो, एक गोला मेरी सासू पे भी गेर दो। अरे मका नास गई के, तोप के से मुंह से गोले से बरसान लग रही है आज। बापू कहाँ है, न्यू बता। अभी गया मेरा मगज चाट के, वो बैठा धूप के टापटे में। बापू, ओ बापू, कैसे खोल रखी है रेडियो की पूरी आवाज? अरे बेटा, समाचार सुन रहा हूँ, समाचार। समाचार? ये समाचार है, ये तो मैच आ रहा। अच्छा। तम मुझे न्यू बताओ, कश्मीर में लड़ने वालों ने तो पाकिस्तान अपनी आजादी के लिए लड़ने वाले बता देवे, पर तम अपनी माँ ने के बताओगे, ये बुढ़िया के चाहवे? अरे क्यों सूधी साधी सासू की गेल साक के ल्यावे? हाँ, हाँ, तमें तो सूधी लगे, मैं जाणू इस तिरछी छुरी के घाव ने, यू काटे और खून न टपकण देवे। अरे कैसे कान पे हाथ धरे खड़ा भैया कप्तान? भाई के बताऊं, कानों पे हाथ धरे न्यू खड़ा हूँ, माँ और बहू से दोनों से परेशान हूँ। भाई एक बात सुन ले, दिखे बे से बहू बने और मैं से माँ, और इन दोनों शब्दों का जोड़ कर ले, सूधा बम बने। और भाई जिस घर में बम हो उसमें के खैर रह जावेगी? मैं न्यू कह रही हूँ, यार से बात बाद में कर लिए, पहले नार की बात सुन ले। दिखे, इस अपनी माँ की खुराक कम कर दे। देसी घी के बटकी खवा इसे डालडा। अच्छा। और दूध के बटकी पिया इसे छाय। अच्छा। और रोटी दे इसे गिनी गांडी। अच्छा। ना तो माल खा खा के यू इतनी तगड़ी हो जावेगी, अक मेरी तो मजाल के यू तेरी भी एक ना सुनेगी। अरे लंका, तुझे मेरी माँ का खाया इतना दुख है? अरे न्यू कहे करे, खा लो सो अपना, बाकी सपना। मैं न्यू कह रही हूँ, जो इसे कम खाने को मिलेगा तो ये कमजोर रहेगी। हाँ, फिर तू दवाई लिए इसकी चुटिया पकड़ के अपने तले। अरे लाला, मैं इस शौक से दबू हूँ के भला? मैं तो इसकी बंदर गुड़गी में ना आई और ना आऊं। मैं कह रही हूँ, देख कैसी छाती तान के बोल रही है बुढ़िया। मका इस अपनी माँ ने शेर मत करो, ना तो मेरी चुटिया की गैल किसी दिन थारी मूछ भी पाड़ धरेगी यू। के कहा? पूंछ पाड़ धरेगी? लाली, कंघे पूंछ इसके? मैं कह रही हूँ बुड्ढे, मूछ, मूछ। ए लाली, मूछ तो इसने आज लो मेरी ना पाड़ी, बेटे की तो पाड़ेगी के भला। यू काम तो आजकल की बहुओं के हिस्से में आ रहा है। खुद तो पीहर तै बाल कटवा कटवा के आवे ही है, खसमों की मूछ पाड़ पाड़ के उन्हें हिजड़े और बना राखे हैं, और ऊपर तै कहवे न्यू अक मूछ ना राखते म्हारे लोग। वाह मेरे शेर, आज कही तन्ने मेरे मन कैसी। रे नास गई, कमर में धमुक्के क्यों बजा रही है मेरे? अजी मैं तो तुम्हें शाबाशी दे रही हूँ। ताऊ, ओ ताऊ। हाँ। दिखे, तेरी बात पे तो मुझे भी एक चुटकला याद आगा। के आगा? दिखे, एक भोत मोटी लुगाई राशन की दुकान के सामने लग रही ही। अच्छा। उसके आगे खड़ा हुआ आदमी बेर बेर कहवे हा, हाँ। बहन जी धक्का मत दो, बहन जी धक्का मत दो। मैं कह रहा हूँ बहन जी धक्का मत दो। जब उसने कई बेर कही तो लुगाई झल्ला के बोली, चुपका खड़ा रह, मैं तुझे धक्का दे रही हूँ, मैं तो सांस ले रही हूँ। बुढ़िया बुड्ढे की कमर थपथपा रही है, और जो मन्ने अपने लोग के पाछे पे थपकी मार दी तो अभी तेरा सिर फोड़ देवेगा, उछल पड़ेगा बछड़ी की तरह। अरे तू उल्लू की पट्ठी है, मैं क्यों माँ का सिर फोड़ दूं? अरे मैं तो जानू अपने बछड़े के दांत, तू ही के कम है। हैं? बम है? अरे बापू, बम ना कह रहा, मैं इधर बहू को न्यू कह रहा हूँ, मेरी पीठ पे हाथ मार रही है, मका तू ही के कम है। बहू, दिखे छोरे की पीठ पे हाथ मार के ऐसे ऐसे अलाकरण मत ना करवावे, घर का नाश हो जाएगा, मैं सही कह रहा हूँ। दिखे उछल कूद में कुछ ना धरा। हाँ ठीक कह रहा हमारा बापू, चुप की बैठ जा। ए ना तू ठीक कह रहा ना तेरा बापू ठीक कह रहा, ठीक कह रही हूँ मैं। क्या कह रही है तू? मेरी माँ से लड़के सांझ और सवेरी, हो नासण कौन से जन्म के बदले ले री। हो मन्ने देख के जले है मैया तेरी, काया कर कर के कलेश सुखा गेरी। वह मेरी माँ से लड़के सांझ और सवेरी। नासण कौन से जन्म के बदले ले री। माँ की आवे मेरे तने तो दे दे मने तलाक। यू ही काम करना पड़ेगा, दिख रहा। हो माँ की आवे मेरे तने तो दे दे मने तलाक। मेरे जैसी एक मिले ना, तेरे जैसे लाख। सबने आवे है, ओ सबने आवे है पसंद बहू का मेरी। हो जा मिनटों में सगाई कहीं मेरी। मेरी माँ से लड़के सांझ और सवेरी, नासण कौन से जन्म के बदले ले री। हो मने देख के जला है मैया तेरी, काया कर कर के कलेश सुखा गेरी। कल की छुट्टी आज छूट जा, तुझे तेरा इख्तियार। अच्छा, ऐसी बात कह रहा? हाँ। रे कल की छुट्टी आज छूट जा, तेरा तुझे इख्तियार। तने खसम मिल जावे तो मन्ने भी बहू हजार। नोट धोरे हैं तो, नोट धोरे हो तो बोहड़िया भतेरी, चाहे खोल लो लुगाइयां की डेरी। हो मने देख के जला है मैया तेरी, काया कर कर के कलेश सुखा गेरी। ओ मेरी माँ से लड़के सांझ और सवेरी, नासण कौन से जन्म के बदले ले री। बहू बनना है कठिन काम, कह मुन्ना बाज सिहाणी। ओ बहू बनना है कठिन काम, कह मुन्ना बाज सिहाणी। चाची, ताई, बुआ, बहन तो बन जा सभी जनानी। उल्लू मान जा, उल्लू मान जा, उपदेश चोखे देरी। गधे गधी सोने बुद्धि तेरी घेरी। रह मेरी माँ से लड़के सांझ और सवेरी, नासण कौन से जन्म के बदले ले री। हो मने देख के जले है मैया तेरी, काया कर कर के कलेश सुखा गेरी। ओ मेरी माँ से लड़के सांझ और सवेरी, लंका कौन से जन्म के बदले ले री। हो मने देख के जले है मैया तेरी, काया कर कर के कलेश सुखा गेरी। मेरी बात कुछ समझ में आई गधे? अरे देखियो, मेरी सौक मेरे छोरे को गधा बता रही है। मका बुढ़िया, तू पटे में पाँव मत दे, तेरे छोरे को ही तो मैं गधा बता रही हूँ, तुझे तो गधैया ना कह रही। ए तो छिनाल न्यू बता, जब मेरे पूत को गधा बना दिया तैने, तो मैं तो गधैया अपने आप ही बन गई। अब तू खामोखा लात उछालती फिरे, इसकी के मैं जिम्मेदार हूँ? मैं न्यू कह रही, तोते जैसी चोंच को बंद कर ले, ना तो इसे गरम गरम चिमटे पे खींच दूंगी। आजा, फूकनी मारूं तेरे पाछे पे, हो जा बंदर की तरह लाल लाल। अरे मेरी सौक, मुंह छोटा और बात बड़ी, ले आजा, आजा। अरे रुक तो, अरे बापू, ओ बापू, पकड़िए माँ को। हैं, डाकू? अरे कहाँ डाकू? अरे भाई राम जी, बहरा बापू भी किसी को ना दे। अरे मैं न्यू कह रहा हूँ, माँ को पकड़ ले। अरे बेटा, अब के पकड़ी जावेगी, यू तो मेरे पे कदी जुवानी में ही ना पकड़ी गई। कदी शहर बाजार न जाया करे थे ना, तो यू मेरे ते एक खेत आगे पाया करे थी और मुड़ मुड़ के न्यू कहती रहवे थी, "आगे को आ जाओ, आगे को।" आजा मेरी सुसरी, फोड़ूं तेरे सिर ने। अरे हरामखानी, नहीं रुकेगी मका? मका पप्पू के पापा, मुझे मत ना रोको, वो देखो बुढ़िया लाठी ला रही है काढ़ के, मार दी तो मर जाऊंगी। अरे कैसे मर जाएगी, तेरे हाथ में भी तो लोहे की सरिया है, नास गई नास करेगी इस घर का। मका बोड़िया ओढ़ना ओढ़ ले ठाके। अरे भाई, लोग और लुगाइयों की लड़ाई में यू ही फर्क है, लोग लड़ती बिरिया सिर पे लत्ता बांध ले और लुगाई लड़ती बिरिया सिर को नंगा कर ले। बापू, तुझे तफरी भारी है। हाँ बेटा, भारी है, तेरी बहू तेरी माँ पे भारी है। अरे बहरे भट्ट, मुझे बहू को पकड़ते पकड़ते पसीने आ गए, तू भी इसे माँ को थाम ले। हाँ बेटे, काम ले, अक्कल तै काम ले, ताकत तै ना लुगाई थमती है। अरे तेरा नाश जा बहरे बापू, कह रहा हूँ के, सुन रहा है के, करवा दी इनकी तो गुत्थम गुत्थ। ए, यू ले, यू ले, यू ले, मेरे सुसरे, ले। तू अरे, बड़ी उछले। अरे, अरे, नहीं उठेगी। हाँ। अरे, म्हारे सुसरे की माँ के ऊपर ऐसे चढ़ के बैठ गई जैसे बट पे बंदरिया। मैं कह रही, तुम पीछे हट जाओ, पप्पू के पापा। अरे नकटी, के पप्पू का पापा रह गया, पप्पू का भागी बना दिया तन्ने। बेटे के होते तो बहू माँ पे हाथ ठा दे, लानत ऐसे बेटे पे। पर मैं क्या करूं, लाचार हूं। हाँ लाला, तेरी भी लाचारी ठीक है अपनी जगह। रे माँ ने मारे तो कहीं ना जावे और बहू ने मारे तो भाज जावे। रे बहरे बापू, गुथवाई तो तन्ने ही है। मैं कह रहा हूँ थाम, तो तू कह रहा काम। मैं कह रहा हूँ पकड़, तो तू कह रहा अकड़। इतने में हो लिया इनका खाड़ा शुरू। ए भाई, ताई की इज्जत रह जावेगी, तू ऐसा कर, इसकी टांग पकड़ के बहू के ऊपर कर दे। अरे तू मरवावे मुझे, जो मैंने इसकी टांग ऊपर कर दी, यू मुझे छोड़ देगी फिर? ये तो खुन्नस धर लेगी, खुन्नी झुटिया की ढाल। 3 दिन लो सींग बना फिरेगी, जिस दिन अरेड़े में आ गया, पाड़ देगी। अरे तू इतना डरे है अपनी बहू से? अरे यार, बहू तै कोई ना डरता, सब बबाल से डरे हैं। कौन छुट्टा देगा इसे? हाथ लगा तो ये ऐसे फेंके टांग, जैसे भैंस की पूंछ में मक्खी बैठ जाए ना, पूंछड़ा मारे घुमाए के। अरे हटो, हटो। अरे बहुत देर होगी तमे गुथे गुथे। भाई, तेरी बहू के तो नाथुओं में से भी गरम भाप निकल रही है, बड़ा छो आवे इसे तो। हाँ, बड़ी गुस्सैली है यू। मेरी सौक सूरी। अरे मेरी सुसरी कुतिया। बूढ़ी घोड़ी। ए मोटी भैंस। ए गिदड़िया। ए गधैया। ए ऊँटणी। ए हथणी। अरे तम नू बताओ, तम गाली दे रही हो, अंताक्षरी खेल लियो? अरे भाभी, तू ही चुप हो जा। बिल्कुल ना हूँ, सारे गांव में सुनाऊंगी मेरी सासू कितनी गधा खुआर है, सबके आगे मेरी धोती पकड़ के खींच लेवे। ए लाली, यू के भींच लेवे, भींचे तो तू भी है। और राड़ में के आड़ हो, कोई किसी का कुछ ही भींच लो, पर दिखे मेरी एक बात सुन ले, सिर पे लत्ती धर ले। खुले बालों तै इस ढाल लगे जैसे बगड़ में रीछ कूद रहा हो। मका बुड्ढे, बुढ़िया की ओट बोल रहा। हाँ, खोल रहा, खून खोल रहा मेरा भी, थारी लड़ाई देख कर, गांव वालों की हंसाई देख के। अरे मैं बहरा ही तो हूँ कानों तै, सुनाई तो मुझे कम है, पर आंखों से देख के अंदाजा लगा लूं अक मेरे बारे में सामने वाला के सोच रहा। दिखे म्यान में तलवार और लुगाई पे सिलवार अच्छी लगे। और ताऊ, एक बात सुन लो, दिखे इन लुगाइयों की रीत बहुत बुरी है। ये रस्ते में तो इतने बड़े बड़े घूंघट काढ़ के चलेंगी, और जब इनकी लड़ाई हो तो इनके सिर पे भी ओढ़ना ना रहते। देख ले, ताई को कोई चोखी बात अच्छी भी बतावे ना, तो ऐसे लगे जैसे इसके are they दी। धार दे दी? हाँ लाला, धार तो बुढ़िया को दे ही थी बहू ने, यू भी बड़ी फुलफुली मार रही थी, कब्जे में ही ना आवे थी मेरे। अरे ताऊ, मैं नू कह रहा हूँ, दिखे बाहर का बैर तो निभ जावे, लेकिन घर की रंजिश नहीं निभती है। एक ना एक दिन इन दोनों में से एक ना एक मर ही बैठी है। यू बात मेरे भी खटक ली। पटक ली? हाँ लाला, मन्ने भी देखा, यू बहू ने कई बेर पटक ली ठा ठा के। अरे ताऊ, मैं नू कह रहा हूँ, बहू एक कहवे है तो यू ताई उसे 10 सुनावे, इसे भी कुछ मजा ही आवे पिटाई में। मिठाई में? हाँ लाला, मिठाई में तो मजा ही आवे है सब, जब फ्री की मिले है तो। पर एक बात तो बता दे, रे कोई बर्फी का एक आधा पीस ल्याया के मेरे लिए, तड़की तै भूखा मरण लग रहा हूँ, लड़ाई देख रहा हूँ खड़ा हुआ इनकी। ओबे पड़ोसी, तू अपने घर को जा, मेरा बापू है बहरा, तू कहे कुछ, इसे सुने कुछ, तू ये तफरी ले रहा हमारी। अरे भाई, तफरी तो बन रही है यार, मैं तो इन्हें छुटाने आया, ठीक है, ले भाई। अरे तू अपने घर को जा, जब सुलझा ले तो यार तू अपने हद होगी, आ जा यहाँ तमाशा देखण। ओ बापू, इसे बहू को और बुढ़िया कुछ समझा दे अकल की बात। अरे समझा तो मन्ने लाला कई बेर ली, अर अब फेर समझा दूंगा। ए बहू, अर इसे अपनी सासू को भी ले आ गैल, दोनों बैठ के सुन लो मेरी कुछ बात। घर के मामले ने, घर के मामले ने ना घर में करो खत्म, सारे गाम ने सुना के, सारे गाम ने सुना के राजी रहो हो तुम। घर के मामले ने। डुबो दी तमने लुटिया, रोज पड़वाओ चुटिया, लड़ो दुश्मन की तरिया, चलाओ लाठी सरिया, गुथो इस तरह बिफर के, ओन्ने भी गिरे उतर के, बको हो गाली गंदी, बणो हो सुसरी संडी। होती नहीं लड़े बिना, होती नहीं लड़े बिना रोटी थारी हजम। घर के मामले में, घर के मामले ने ना घर में करो खत्म। सारे गाम ने सुना के, सारे गाम ने सुना के राजी रहो तुम। रे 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 रे, घर के मामले ने। बजैं जब थारे खंडे, फूट ज्यां बर्तन भांडे, मोळ ज्यां चूड़ी सारी, चलैं जब थपकी थारी, बीच में कैसे आवैं, बचैं या तमैं बचावैं, खून की खाट हो दोनों, ना बिल्कुल घाट हो दोनों। कोठों पे चढ़ के देखती, कोठों पे चढ़ के देखती जनता थारे करम। घर घर के मामले नै, घर के मामले नै ना घर में करो खतम। सारे गाम नै सुणा के, सारे गाम नै सुणा के राजी रहो हो तुम। घर घर के मामले नै। राड़ जब बाजै थारी, म्हारे तो छक्के छुट ज्यां, नाड़ थारी तले नै मुड़ जा, पिछोंडे ऊपर उठ ज्यां, कदी थारी धोती पट जा, कदी थारी कोटी पट जा, कदी थारे गल्ले चिर ज्यां, कदी थारे रोडे कट ज्यां। देखे मोहल्ला सारा, देखे मोहल्ला सारा, आवे हमें शर्म। घर घर के मामले नै, घर के मामले नै ना घर में करो खतम। सारे गाम नै सुणा के, सारे गाम नै सुणा के राजी रहो हो तुम। घर घर के मामले नै। नू कहा करे, सच्ची बात कहता हुआ ऐसा लगे जैसे आंखों में उंगली घाल दी हो। अरे लाला, कहूँ तो मैं भतेरी, पर तनक सुणूं कम हूँ। यू कमी तो है थारे भीतर कि कहो घणी और सुनो कम हो। ना तो राम जी ने सुनने को कान तो दिए दो और कहने को मुंह है एक, ऊ पूरा मूरख है जो करे राम जी के कामों में मिस्टेक। हाँ बेटा, टेक, तू भी टेक म्हारे ऊपर अपनी बात। अरे लड़े हम और हंसो तम। किसी ने सही कहा भाई, नार कुलछणी बेटा ऊत और पड़े बाप के सिर पे जूत। अरे मका बापू, चुप का होकर बैठ जा। इनकी लड़ाई हो और तू आंगन में खड़ा होकर इस तरह भाषण देने लगे जैसे तख्त पे खड़ा होकर सांगी सांग दर्शा रहा हो। आधा मजमा तो तू ही जोड़ दे। फोड़ दे, फोड़ दे, तू फोड़ दे। अरे बहू तै बच गया तो इसका सिर तू फोड़ दे। अरे बापू, फोड़ने ना कह रहा, मैं तो जोड़ने को कह रहा हूँ। फिर कानों में ना क्यों लिकड़े है? जोड़ दे, तू जोड़ दे, हंगामा तो इस घर में जुड़े ही है। अरे बापू, तू बैठ जा, चुप का बैठ के हुक्का पी ले। हाँ, हाँ, जी ले बेटा, जी ले, माँ अर बहू के बीच में जी ले। न्यू समझ तेरा घर भारत और पाकिस्तान के बीचों बीच कश्मीर में बन रहा। भाई ताऊ ठीक कह रहा है एकदम, तेरी भी जान झंझट में ही घुस रही है। माँ की कहवे तो बुरा, बहू की कहवे तो बुरा, चुप का रहवे तो बुरा, फिर गांव वाले गाली देवे, अक यू मेरा सुसरा मजनू भी कुछ ना कहता। माँ और बहू रोज गुरसल की तरह गुथी रहवे है। इसे के स्वाद आवे पते ना। पटे ना, यू भी कोई बात है? राड़ हो अर लत्ते पटे ना। हमने तो लोग देखे नंगे हुए, अरे बम गिरे ताजमहल पे और फुट्टे लाल किला। ओ भाई, तू दोनों हाथ जुड़वा ले, इसे हमारे बापू को घेर में ले जा। अरे भले आदमी, कुछ बहू को भी समझा लूं मैं। माँ का पेट तो बापू ने भर दिया, उसका भी तो मलाल दूर कर दूं दो चार चुपड़ी चुपड़ी सी बात करके, ना तो न्यू कहवेगी कि इस घर में मेरा कोई है ही ना। भाई, तू खूब अपने पजामे से अपनी बहू का आंसू पूंछ। हम कद बुरा मान रहे, दुनिया जाने, माँ ललकारे की, बहू पुचकारे की। माँ ने ललकार भी लो तो भी बुरा ना मानने, और बहू से प्यार में भी बोल लो तो भी इस ढाल आवेगी जैसे झाड़े में रस्सी। अकड़ क्यों रहे हो? हाँ भाई, तू सब जाने, कोई रहवे भरम से और कोई रहवे शर्म से। बस तो लाला, शर्म से रह जा, इसमें ए तेरी भलाई। अरे मका, कैसे बात है पप्पू की माँ, कैसे बैठी है गुमसुम सी? ये तो लड़ाई झगड़े घर घर में होए करें। एक बात बताओ तम मन्ने, जैसे यू बुड्ढा बुढ़िया की होड़ लेवे, तम मेरी होड़ क्यों ना लेते? बुढ़िया बात बात पे बुड्ढे को शेर बतावे, के तम मेरे शेर ना हो? अरे मैं शेर तो हूँ, पर जब सवा शेर की तू मेरे आगे खड़ी रहवे, फिर मैं काहे का शेर रह गया? मैं इस घर में चाहे कितना ही अच्छा काम कर दूं, पर कदी ना थारी माँ अच्छा कहती और ना तम कदी तारीफ करते। अरे मैं तो तेरी भी तारीफ करूं और तेरे काम की भी तारीफ करूं, पर तन्ने कदी मौका दिया मुझे इस बात का? झूठे। ले भाई, मेरी बात झूठ लग रही। तेरी तारीफ में दो बात कहूं? दो बात कहूं तेरी तारीफ में, सुने तो तू? कह दे। देख, तेरी दोनों टांग लंबी लंबी कद्दू की ढाल लगे, तेरा पाछा बड़ी वाली बिलिया की ढाल लगे, तेरा पेट पके पपीते की ढाल लगे, तेरे हाथ तोरी जैसे लगे, ठोडी टिंडे जैसी लगे, नाक बैंगन जैसी, होठ सेम की फली जैसे, माथा कटहल जैसा अर सिर पेठे जैसा। अरे नास गए, तन्ने तो आजादपुर की सब्जी मंडी बना दी मैं। भाई कमला, तू तो है ही वाकई कमाल की। भाग खुल गए मेरी सासू के तुझे जन्म दे के। पर तू कैसा है हुतिया, जैसे दीवार में पिछले साल का कैलेंडर टंग रहा हो। ए मका बहू, छोरे के अरमान ढीले मत ना करे, जान बहुत है मेरे छोरे में। कद का तो माड़ा सा you new छोटा रह गया, अक यू पूरे दिनों का ना है, सतमासा है। बुढ़िया आजा, बात मत ना करण दे कर हमें, गैल इस तरह कूदिया कर जैसे भीत पे से बंदरिया। अरे नकटी, बंदरिया की ढाल क्यों कूदती? मैं तो अपने पूत को पाला दे रही हूँ, कदी तू हरा ले। हाँ, हराणे को तो हम कबड्डी खेल रही हैं, मगर रहण दे ये डायलॉग बोलणे को, ना तो इस घर में से ब्याज के भाव जावेगी। ए लाली, ए कौन से गांव में जावेगी? तेरा बापू तो कर्जे वालों तै परेशान होके अपने गांव ने छोड़ के दूसरे गांव में रहन लगा। देख ले, देख ले बहरे ने, बात समझ में ना आई, पर फिर भी अंदाजे से भौंक रहा, फेंक रहा अंधेरे में तीर। चीर? हाँ लाली, चीर तो द्रौपदी का उतरया ही था, पर उसने भी कौरव पांडव का पूरा कुणबा मरवा दिया था। हम तो न्यू कहवें, घर में क्यों लड़े, घर तो मंदिर ते भी बड़ा मंदिर है। रे मंदिर में तो एक भगवान हो, पर घर में तो भगवान के कई रूप होवें। पहला रूप पति परमेश्वर, दूसरा रूप शिव जैसे ससुर, और तीसरा रूप सीता जैसी सासू। पता ना जड़े के के भौंक रहा है। भाई राम जी बहरा सुसरा भी किसी को ना देवे। अंधा हो तो घूंघट करने की जरूरत ना रहवे, यू फायदा। पर बहरे के पीछे कौन मगज मारे? रही बात तेरी, तू सुन ले मेरी बात। न्यू कह्या करें, बहू की बात तो बाद में ही फायदा देवे, जैसे अचार का खाया बाद में महसूस हो। अरे मका मान जा ऊतणी, सासू से मत ना लड़े करें। सासू बड़े काम की चीज हो, बहुत फायदे हो सासू के। तम चुप के रहो, सासू तो सांस की बीमारी हो, सासू के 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 फायदे? मका नकटी, गिणने में तो तेरी जीभ ना दुखणे की है, गिण कितने फायदे हो सासू के। देख, पहला फायदा, जब बहू वार सवेर जंगल बाहरने जावे, तो सासू आगे आगे चले और बहू को कर ले पीछे। कदी कोई कांटा उटा ना लग जा, सांप काटो, कांटा लगो, सासू आगे झेल लेगी। दूसरा फायदा, रेल में या बस में खिड़की के धोरे खुद बैठेगी, बहू ने बैठाओगी एक ओड़, ना तो आने जाने वाले सोहनी सुथरी बहू को चूट चूट के यू हाल कर देवेंगे जैसे इसका पीतू सड़ रहा हो। और तीसरा फायदा, एक टाइम लोग घर पे ना हो, सासू से दुकान पे भेज के कुछ हो मंगवा लो। तेरी माँ तो आधी तिहाई चीज ला के देवे, नास गए, खाया हुआ रांड रस्ते में ही। अरे नकटी सुन ले, सबसे बड़ा फायदा यू हो सासू का, जब बहू का बाल बच्चा होने लगे ना, तो घर में तीतरी की तरह भगी भगी फिरे, पूत हो पूत वाली के, और गू मूत धोती फिरे बेचारी सासू माता। बको मत, वो काम तो दाई भी कर लेवे। अरे नास गई, दाई तो दाम लेके करे, दाम दिए जाओ, काम करवाए जाओ, और जिसके धोरे दाम ना होते, उसका काम तो सासू ही करे है। अरे बेटा तू चुप कर, अब के तो मैंने कर दिया, और अब के करवा ले तो मेरा नाम ना। ए मन्ने चाहे ऑपरेशन करवाना हो, पर बुढ़िया तेरी ना सुनूं। जा जहाँ जाती हो काला मुंह करके। अरे कलंकनी, बड़े बुढ़ेरे से तो राम भी राजी हो, काला का धोला कर दे और भी बुढ़ापे में। मुंह है तेरी माँ का धोला। ऊतिया, न्यू तो कहता ना अक बाल हैं धोले। मका बहू, पछतावेगी जब जापे में पड़ जावेगी। इस हालत में लुगाई पे पानी भी लेके ना पिया जाता है। अरे मेरा जिया ही तो एक है, ना तो हुए तो 18 थे, तजुर्बा तो बहुत है मने। मका कप्तान की माँ, तू मन माड़ा मत ना करे। रे पूरा आवा तो कुम्हार का भी सही सलामत ना उतरता है। आधे पक्के रह जा, आधे कच्चे रह जा, कुछ फूट जा और कुछ टूट जा। देख ले, देख ले, कितनी उड़ के सुनी लुगाइयों की बात बुड्ढे ने। पूरा आवा ठीक ना लिकड़ा इस नास मिटे का। बहू बेटों के आगे कह तो भी लिहाज ना आ री। आ री, आ री तो के करेगी बोड़िया? तेरी नाड़ काटूंगी। मका चुपका बैठा रह बहरे, तेरे जैसे ने बहरा ना कहा जाता। वैसे असल में तो ऐसा आदमी मतलब बहरा हो। अरे मैं न्यू कह रहा हूँ, ये उपदेश देने बंद कर दे और घर का काम करना पसंद कर, आपस में लड़ा भिड़ा ना करते। न्यू समझ, सासू बहू तो घर में एक गाड़ी के दो पहिए जैसे हो, इन्हें तो सदा मिल के चलना चाहिए। तम अपना काम करो, जब किसी गाड़ी में एक पहिया तो लगा दो मारुति का, एक लगा दो बुड्ढे ट्रैक्टर का, तो कैसे चलेगी? धसी ना खड़ी रहेगी? मुझे तो इस ढाल घूर घूर के देखे है, जिस ढाल भेड़िया बकरी ने। ए बोड़िया, दिखे यू तो तू गलत कह रही है। घूर के तो तेरी सासू ने आज लो मैं भी ना देख्या। यू काम तो आजकल की लुगाइयों ने ही खिले है, अक लोगों ने इस ढाल घूरेंगी जिस ढाल बिल्ली मुर्गे ने। बुड्ढे तू चुपका खड़ा रह, काम की बातों ने सुनेगा कम और बेकाम की बातों ने तुरंत सुन लेगा। बहरा भट्ट। अरे नकटी, मेरे आदमी ने बहरा बता रही है। ए, तू मेरे को चुंदा बता दे, यू कोई चिढ़ने की बात है? भाई ठीक कह रही है भाभी, अरे लोगों के ऊपर के चिढ़ना, चिढ़े भैया भतीजों के ऊपर। लोगों को तो कोई कुछ भी कह दे, लुगाइयों का के जावे। ओ मुन्ना, एक बात सुन ले, इन लोगों में कुछ ना कुछ कमी लिकड़ती रहे, जब ही ठीक रहवे ये, ना तो लुगाइयों को जीण भी ना देते, कदी कुछ कह दे, कदी कुछ कह दे। अरे रांड, तू दिद्दे मीच के बात मन्ना करे करे, मुझे बहुत बुरा लगे वो आदमी जो आंख मीच ले बात करता करता। अरे लाला, बहुत सा आदमी न्यू सोचे है, अक कोई तेरी बात सुन के छो में भर के तेरी आंखों में लीकड़ा ना ठूंस देवे, इसलिए वो बात कहती बेर आंख मीच लेवे। अर भैया, आंख मीच लो, फिर कह्यो जाओ जी में जो भी आवे, ना डर लगे अर ना शर्म लगे। ना बापू, एक बात और भी है, कहने वालों ने नू भी कहा है, कद लंबा चौड़ा माथा, वो नरम आदमी होता, छोटी नाड़ पाँव फिरे, वो गरम आदमी होता, और जो आंख मीच के बात करे, वो बेशर्म आदमी होता। नास गए, कहने वाले तो न्यू भी कहवे, जो लोग लुगाई से लड़े, वो कहाँ का लोग लुगाई है, जो माँ की माने सी कूतिया, वो पूरा हरजाई है, चूल्हे पे छाती चौड़ावे, घर से बाहर बिलाई है। भाई, मैं भी कहूँ कुछ? ओ भाई, चुप रह, सब तेरी कही हुई कह रहे हैं, यहाँ कौन सा कवि सम्मेलन हो रहा? भाई, एक बात सुन ले रे, सास बहू के सम्मेलन से बड़ा ना होता कवि सम्मेलन। उसमें लोग सुने कविता और इसमें लोग सुने फजीता। वहां सुनाई देवे ताली और यहाँ सुनाई देवे गाली। मैं कह रही हूँ, मेरा मूड हो रहा खराब। तू भी लड़े, तेरी माँ भी। ऐसे कर, मन्ने मेरे पीहर भेज दे, वहां जाके अपना मूड फ्रेश करूंगी। ए बोड़िया, ए मका मुंह पे प्रेस मत ना कर लिए छो में आके, तेरे दोनों होठ जल जांगे। मका बुड्ढे, क्यों तेरा टाइम खराब आ रहा? कानों से तो बहरा है ही, सिर और फुड़वा लेगा किस दिन मेरे पे। अरे कलंकनी, के कह रही है बुड्ढे ते, अब के कहिए? आजा, आजा बुढ़िया, तू भी चली आ, बत्तख जैसा पिछोंडा हिला के। मन्ने पीहर जाने की के कह दी, थारे सबके कानों में अलार्म से बज गई। अरे उतनी क्यों ओकटी बोल रही है माँ और बापू दोनों से ही? फिर क्यों तेरे मेरे बीच में बड़े हैं ये? अरे रांड, बीच में ना बड़े तो और के करें? तन्ने तो चाली आई नै धर पटक्या था मैं खाट पे, ना छुटाती मेरी माँ, तू तो हंसी हंसी में सारी कसर काट लेती। मुझे तो इस तरह घर से बाहर भागना पड़ा, जैसे अपने से दुगने से हाथ मिलाने के बाद पहलवान बेर बेर अखाड़े से बाहर को भाग गए। भाई, यही तो मेन कारण है लुगाइयों के सिर पे चढ़ने का। अक लोग उसके दो उंगली भी छुआ देवे तो गेल पड़ी रो रो के सारे मोहल्ले को जता देवेगी अक पति ने बहुत पीटी हूँ। और लुगाई लोग ने चाहे झटका देवे, चाहे पटक देवे, चाहे मार देवे, भला वो किसे बतान लगा शर्म का मारा। मैं कह रही हूँ, मन्ने भेज रहे हो पीहर या ना? ओ बेटा, ओ कप्तानो। रे क्यों रोले तार रहा? तू ही तो बहरा सुने, मैं थोड़े सुनूं। रे मका के कह रही है तेरे तई बोड़िया? अपने घर जाने की कह रही है। हैं? मर जाने की? अरे घर जाने की। हर जाने की? बे किस बात का हरजाना? ऐसा के जुलम कर दिया हमने? अरे घरों जाने की, अपने पीहर जाने की। फिर कान क्यों पाड़ रहा? सुन ली मन्ने। अभी ना भेजते हम, घणी तावड़ हो तो मैं जा रहा हूँ खैर खबर लेन। हाँ ठीक है, तू चला जा। मैं कह रही हूँ इसे मत भेजो, यू वहाँ मेरी माँ को तंग करेगा, वो कहेगी कुछ, यू भौंकेगा कुछ, मोहल्ले में मजाक होवेगी अक कमला का ससुर बहरा है। अरे इस बात का मजाक ना होता, मुन्ना को देख ले, कैसा सोना सुथरा, कंप्यूटर जैसे दिमाग का छोरा, और ससुराड़ ऐसी मिली है, सारे दिन न्यू ही गाता फिरो जा। अरे हकला ससुर सास नैकणी, साले हैं नेपाली, ऊटपटांग सालियां मेरी, फूहड़ है घरवाली। बोलो सियापति रामचंद्र की जय। ले बापू, रोटी बांध ले। के कहा, लंगोटी बांध ले? भाई, वहां जाके मुझे समधन की गैल कुश्ती लड़नी है के? अरे रोटी की कह रहा हूँ, रोटी, कदी राह में भूख लगन लगे। बांध दे तो फिर रोले क्यों कर रहा है? सुनते ना हो, अपने बापू से न्यू कहवा भेजो, अक मेरा भैया आ जावेगा। अरे बापू, ओ बापू, ओ बापू। अरे क्यों पू पू कर रहा है जाते के पीछे? अरे मैं तो बापू कह रहा हूँ, क्या करूँ जब तुझे आखिरी के शब्द सुनाई दे रहे। मका मेरे साले से कह दिए, अपनी बहन के धोरे हो जा। के कहे, बहन के धोरे सो जा? इसके खोपड़े ने फोड़ दूंगी इस बुड्ढे के। बापू न्यू कहिए, अक अपनी बहन के हो जा। रे बेटा, बेचारा माँ के होके तो कलयुग भोग रहा, बहन के होके के नरक में गिरेगा। ठीक है, जा कह दूंगा। देख, बदल दिया सारी बात का अर्थ नास मिटे ने। बड़ा चालू बुड्ढा है, अपने कान देखता ना है, सब में कमी काढ़ देगा। रे ओए, ए कौन जा रहा है मिनारा मुर्गे की तरियो नाड़ मटकाता? ना दाढ़ी है, ना मूछ है, बा के फैशन आ गया? रे भले आदमी, न्यू बता दे, 11 वाली रेल आगी के? हमको मालूम नहीं, हम बिहार का है। लुहार का है? फिर मैं तुझे रजपूत का कद बता रहा हूँ। अरे न्यू बता दे, रेल आगी के भाई? अरे बब्बा, हम बिहार का है। कुम्हार का है? रे तेरी फुप्पी के ब्याह में, मैं के तेरी जात बिरादरी बूझ रहा हूँ? जा चला जा परे ने, किसी और ते बूझनी पड़ेगी। लाली, ए लाली। अंकल, मैं आपको लाली लगता हूँ? अरे तो ऊतिया फेर लाला ही कहंगे तै तू। न्यू बता दे, 11 वाली गाड़ी आगी के? किसी और से मालूम करो। चोर से मालूम करूं? क्यों, चोर के गाड़ी ना चुरावेगा? अरे अंकल, किसी और से मालूम करो। चोर से मालूम करो? अरे तू बहरा, तुझे कम सुने है के? बड़ा सिर फिरा बुड्ढा है ये तो। अरे रे, ये तो चला गया तेरा सुसरा नाड़ सी मार के। किसी और तै बूझूं भाई। अरे ओ छोरे, अरे उरे नै आइए भाई। ताऊ, मैं छोरा नहीं, छोरी हूँ। ए, जब तू छोरी है तो फिर सिर पे लत्ती क्यों ना ओढ़ री? फिर टेशन पे नंगे सिर भागी, के तेरी माँ ने ना कर दी? ले भाई, उसतै बूझ मैं, देहाती सा आदमी दिखाई दे रहा कुछ। अरे भाई साहब, भाई 11 वाली रेल कद आवेगी रे? भाई, वो तो निकल गई। फिसल गई? अरे, जा चुकी। ना रुकी? अरे मेरे बाप, जा चुकी ट्रेन। क्रेन? क्रेन की ना बूझ रहा लंबरदार मैं, मैं तो रेल की बूझ रहा हूँ, रेल की। अरे रेल ही तो बता रहा हूँ, वो चली गई। जल गई? अरे ये तो बहरा है। जेहरा है? कहाँ है जेहरा? अरे मैं नू कह रहा हूँ, तू सुनता भी दिखे कम। कहाँ भाई बम? अरे इसका मेरा जूता ही बजता दिखे प्लेटफार्म पे। हम पे? के है तेरा हम पे? अरे क्यों दिद्दे काढ रहा मेरी ओड़ कू? अरे मेरे सुसरे ने मूड खराब कर दिया। आज इसे मैं छोड़ने का नहीं। साले, दिमाग खराब कर दिया था, हैं? अरे छुटाई हो। साले, ठोक दूंगा। क्यों रोक देगा? अपने समझाने में जा रहा हूँ और अच्छा जाऊंगा। खामखा अलझ रहा तेरा सुसरा। अरे तू चुपका बैठ जा। लेट जा? अरे तू लेट जा लाइन पे, रेल काट देगी तुझे। मेरे तो बालक बाट देख रहे होंगे। मका समधी, क्यूकर आणा हुआ? बुआ, मका क्यों मजाक करे? तू तो मेरी समधन लगे। अरे बहरे, राजी खुशी की बूझ रही हूँ। हाँ ठीक हूँ, कहाँ से आ रही है? कहाँ से आ रही हूँ? बाजार तै आ रही हूँ। अच्छा, मैं सोच रहा था कदी बाजार तै आ रही हो। अरे ऊतिया, बेरा ना म्हारी समधन तने क्यूकर निभा री सै। न्यू बता, तू मने देख के मटकन क्यों लग गया? अरे के सै तेरे जी में? बता दूं के है मेरे जी में? दुख सुख की बतला ले री समधन, बैठी पीठ फेर के क्यों? छोरे की सुसराड़ में समधी आया स्याही गेर के क्यों? दुख सुख की बतला ले समधन, बैठी पीठ फेर के क्यों? छोरे की सुसराड़ में समधी आया स्याही गेर के क्यों? छोरे की सुसराड़ में समधी आया स्याही गेर के क्यों? म्हारा हंसी मजाक का नाता, क्यों इतनी घणी शर्माई जा? बम सुने जोर ते बोले, तेरी कोसों दूर सुनाई जा। म्हारा हंसी मजाक का नाता, क्यों इतनी घणी शर्माई जा? बम सुने जोर ते बोले, तेरी कोसों दूर सुनाई जा, तेरी कोसों दूर सुनाई जा। अरे मेरे मन ने भाई जा, मेरे मन ने भाई जा, यो काला सूट पहर के तू। जांडे मन्ने घरां घेर में हो गया खड़ा घेर के तू। जांडे मन्ने घरां घेर में हो गया खड़ा घेर के तू। मटकावे से नी बोलता, कर बात ऊतिया टोह टोह के। तू तो बाण पुराणी मेरी, के लेवेगी तू छोह के। मटकावे से नी बोलता, कर बात ऊतिया टोह टोह के। यो तो बाण पुराणी मेरी, के लेवेगी तू छोह के, के लेवेगी तू छोह के। ना जाने तू के के भोंके, ना जाने तू के के भोंके, देखे आंख टेर के तू। अब तक चारों सै अड़की, आज पल्ले पड़ी शेर के तू। अब लो चारों सै उलझी, आज पल्ले पड़ी शेर के तू। ओ जाऊंगा आठ दिनों में, पर ले खातर तन मन धन से। जाऊंगा आठ दिना में, कर ले खातर तन मन धन से। ओ मुन्ना बाज सिहाणी, तंग हूँ तेरे बहरेपण से, तंग हूँ तेरे बहरेपण से। अरे बुरी लिकड़ती मेरे मन से, लिकड़े बुरी मेरे मन से, जब देखे मने ढेर के तू। आठ दिना की बात छोड़ के लिबक जा आज ठहर के तू। आठ दिना की बात छोड़ के लिबक जा आज ठहर के तू। ओए दुख सुख की बतला ले री समधन, बैठी पीठ फेर के क्यों? छोरे की सुसराड़ में समधी आ गया साई घेर के क्यों? छोरे की सुसराड़ में समधी आ गया साई घेर के क्यों? छोरे की सुसराड़ में समधी आ गया साई घेर के क्यों? ए बहू, ए आज पड़ी रहवेगी? हए, देखे कैसी पड़ी है। ए झाड़ू पोछा कर ले, घर का काम कर ले। देखे घर में कूड़ा भरा पड़ा है। बुढ़िया, ये सारे काम जो तू मुझे बात बना के बता रही है, इन्हें तू खुद जो कर ले। ए ऊतड़ी, मेरे तो वैसी गोड्डे में बाय आ रही है, चला भी ना जा रहा, तुझे काम की पड़ रही है। आज डॉक्टर के जाऊंगी मैं। हाँ, हाँ, चली जा डॉक्टर के, चली जा। घूमने ने जी कर रहा होगा, न्यू कह्या करे, बहाना डॉक्टर का और सैर बाजार की। लड़ती बैर ना रहती तेरे गोड्डों में बाय, जब तो उस तरह भाग गए जैसे अमेरिका वालों ने किसी देश में मिसाइल फेंकी हो। ए, मेरी सौक कितने प्यार ते जगाई थी, पर राड़ जगा के बैठी। बुढ़िया, मेरा जगाना ही जहर है बस। मन्ने अपने लोग से कह राखी है, अक जागती से चाहे जो करवा लियो, सोती उठाई तो अपना आगा पीछा देख लियो, मेरे से बुरी कोई ना होगी। ए, है कौन तेरे से बुरी कलंकनी, जिसके पीछे पड़ जा, बस पड़ी जा। मका उधड़े मुंह की, चुप बैठ जा, ना तो सवेरे सवेरे नाश्ते में ही दो चार थपकी मार दूंगी। मारिए मेरी सुसरी, फोड़ दूं तेरा लिल्हार। मैं के तेरे से कम हूँ? मैं पहले तो लिए खड़ी हुक्के का नेचा। आजा। ले आजा तो। आजा। आजा ले। अरे हटो रे हटो, तमने के तड़की तड़क क्यों काम जोड़ दिया? दुनिया राम का नाम ले, कोई राधे श्याम कह, कोई घनश्याम कह, तम तड़की तड़क गाली बक री हो। मने लेण दे भाई बुढ़िया राम का नाम, इसने मेरा जीना हराम कर रखा है। रे मका पड़ी रह, पड़ी रह, सौड़ में पड़ी पड़ी ले रही तू राम का नाम। तम चुपके रहो, मैं सौड़ में ही मुंह ढको ढको राम राम कहती रहूं, और के उस थारी माँ की तरियां माला लिए मोहल्ले में घूमती फिरूं, हरे राम हरे राम करती। रहन दे, रहन दे मीरा बाई, रहन दे। रजाई ओढ़ के तो पड़ी रहे तू, रजाई ओढ़ ओढ़ ही जप ले तू राम का नाम, चाहे खुजाती हो धोती में। मैं कह रही हूँ बुढ़िया, घणी भगतनी मत ना बने, तेरे जैसी भगतनी को भगवान नरक में गेरेगा। ए, नरक में तो भगवान किसी को ना गेरे, अपनी अपनी करनी का फल भुगत के जावे है आदमी। भगवान ने नरक का नाम ही नारक धरा है। बुढ़िया, जो तू मेरे से लड़ेगी ना, तो वहां तो वहां तुझे यहीं नरक झका दूंगी। ए, के कर लेवेगी तू ऊतनी? ले सुन बुढ़िया, के कर लूंगी, तेरे हाथ पांव तोड़ के तुझे बोरी में भर के किसी ऐसे कुएं में गेरूंगी जिसमें पानी ना हो, ना तो तुझे मरती को पानी मिल गया तो फिर बैठी हो जागी जैसे मुझसे हो जा। ए नकटी, तू के मुझे कुएं में गेरेगी? मैं तुझे झेरे में गेर के सांस लूंगी। तनक मैं आइडिया सोच रही हूँ, ये काम इतनी तावली के तो होते ना है। ठीक कह रही ताई, बिल्कुल ठीक कह रही तू, तावला सो बावला। लाला, गरम खाओ तो मुंह फूक जाए। पाकिस्तान वालों ने बिना सोचे समझे म्हारे देश की संसद पे हमला करने वालों को शह दे दी। अब देखो उसका के फजीता होता फिर रहा है। हाँ, लादेन ने सोच समझ के काम करा, जब ही तो वो अपने काम में सफल रहा। बुढ़िया, तू मोहल्ले में चुगली लगा के न्यू सोचे अक मैं सारे गांव के मन से उतर जाऊं, पर न्यू नहीं सोच रही अक मुझे गांव से लेना के। मैं जो भी करूंगी इस घर में ही करूंगी। धीरे धीरे तेरे पूत से भी तुझे बुरी बना दूंगी और बुड्ढे से भी। देख कमला का कमाल। मका खाल तार दूंगी तेरी ऊतनी। कमाल और कला अपने घरों दिखाइए जाके। सुखदेई भी तेरे से कम ना है। बुढ़िया, नाम सुखदेई है, देवे सबे दुख। अरे भाभी, नाम के ऊपर काम ना होता, यू तो तेरे भूल है। नाम तो कुछ भी धर लो। हमने नाम देख्या बिद्दा सिंह और वैसे गुट्ठा टेक। नाम देख्या धर्मपाल, वैसे पापी नंबर 1। नाम देख्या नूर हसन, आंखें में भर री ढीढ़। नाम अमीर हुसैन, मांगता फिरे चून की चुकटी। अरे लाला, इस मेरी सुसरी के बापू का नाम ना है नेकी राम? वैसे मेरे बाप का चौदा जिसका ले लेवे, उसका देता भी ना है। बुड्ढी भैंस, तेरे बापू का नाम ना है दयाराम? वैसे सबका गला काटे था, नास मिटा, दलाली करे हाँ। ए मेरी सौक, मेरा बाप तो आड़ती हा। जभी तो तू आड़ती की औलाद है। ले भाई, अब इनके नाम के ऊपर खाड़े जुड़ गए। अरे नास गई, तन तन सी बातों को लेके ऐसे बहस करण लगे जैसे कचहरी में वकील। बहू माँ की माँ बनना चाहवे और माँ तो माँ है ही। मका भट्टे की तरह मुंह मत पाड़ के बोले, नास मिटे, अपनी माँ ने तो मनाता ना, मेरे पीछे पड़ जा। भाई भट्टा बता रही तेरे मुंह ने तो भाभी। हाँ, मेरे मुंह में से ही काट काट के तो बनाई है इसके बापू ने ईंटों की खोर। अरे क्यों, घर ना है इनके? अरे घर काहे को होते सुसरों के, इस जमाने में भी झोपड़ी पड़ी है और तले लगावे बिस्तर। अरे कप्तान, अरे भाई तेरा बापू ना आ गया? हाँ। भाई बापू गया समझाने में, और इन माँ अर बहू ने मैं बावला बना रख्या हूँ। अरे एक को हटाऊं तो दूसरी आ गुथे, कुरुक्षेत्र का मैदान बना दिया म्हारा घर इन्होंने। अरे हाँ यार, माँ बहू सबकी देखी, पर तेरे से हद है। अर तेरी माँ तो खैर जैसी कुछ है ही है, पर बहू भी लड़ोका। अर तेरी बहू ने तो भाई सासू की सारी बात बर्दाश्त करनी चाहिए। अरे भाई, यूं ही तो बात सोच रहा हूँ मैं बैठा बैठा। अक बहुत बहुत शुक्र है भगवान का जो मेरे बापू के कान खराब हैं, और जो माँ के होते ना, तो तू सिवाड़ा आके घरों मुझे न्यू कहते, भाई तेरी बहू तो बहुत ऐबदार है। अरे इसने तो अपनी सासू के मार मार के कान ही कैंसिल कर दिए। ठीक कह रहा भाई तू जो कह रहा, बहू लड़ोका ना हो चाहे लंगड़ी हो। अरे हट मेरे यार, तू भी कैसी बात करे। अरे लंगड़ी क्यों हो, सही सलामत हो। भाई लंगड़ी के बहुत फायदे हो। के फायदा हो? देख बताऊं, एक फायदा तो यू, घर में लंगड़ी बहू होवे और उसके को मार के भाग जावे तो पीछे नहीं भगे, और जो भग भी ले तो हाथ तो नहीं आवे। ठीक, दूसरा फायदा के है भाई? दूसरा फायदा यू है, अगर किसी दुकान पर जूता चप्पल पहरण जावे और दुकानदार बतावे 150 रुपया, तो उसे 75 रुपए काट के दे दे चुप देसी, और कह दे, भाई हमें तो एक चप्पल चाह, म्हारी बहू तो लंगड़ी है। बन गया ना आधे सूद में काम। हाँ भाई, बन तो गया आधे सूद में काम। हाँ, तू हुंकारे भरता रहिए। अरे हाँ, भर तो रहा हूँ, आगे तो कह। अरे भाई, तीसरा फायदा सुन। सुना। किसी के लंगड़ी बहू आ जावे, उस सेवा करो या ना करो, पर लोग फिर भी न्यू कहेंगे, भाई बहू बहुत अच्छी है, बेचारी परिवार के सामने एक टांग तै खड़ी रहे। रे खोलिए लाला किवाड़। अरे, अरे, म्हारा बापू आ लिया दिखे भाई। अरे बापू, ठीक है तू? अरे ठीक के भाई, बहू के बापू की गैल तो कर्जे वालों ने हाथापाई कर दी। देखियो इस बहरे भट्ट को, दो आदमियों में सबसे पहले यू बात बताने को पाई थी, मेरी बेइज्जती करने को। मरने को? हाँ, बस मरने को ही हो रहा लाली तेरा बापू तो। और मरेगा क्यों ना, सुसरा शराब पीवे, जुआ खेले, लोगों पे तो उधार ले लेके। मका करो इस बुड्ढे ने बंद या ना, मेरी तनक सेक बनी हुई है मोहल्ले में, और कमला चोखे पीहर के, यू तो सारी ने बहरा बर्बाद कर देवेगा। धर देवेगा, कोई किसी दिन साले ने धर देवेगा। कहाँ लो लुकेगा? अरे जिसका लिया उसका देवेगा ना। अरे मैया, नास गया, सारी पोल पाड़ेगा आज। इसकी टोपी में दे दूं कूचड़ा। दूसरा? हाँ, दूसरा तो जरूर करेगी लाली तेरी माँ, उसके ढंग ही दिख रहे हैं ऐसे। बुड्ढे, अब के तो चलागा तू मेरे घरों, अब के चलागा ना तो तेरी टांग तुड़वा दूंगी, चाहे मुझे फोन करके कहनी पड़े अक यू बहरा आ रहा थारे भेदभाव काटने। इसे कोठे में मूंद लो और इसे टायर की धूणी दे दो। देख, देख कैसा शोर मचा रहा, नास गया। अरे संडी, बापू की बात सुन सुन के तो तू ऐसे उछल गया जैसे तेल में पकौड़ी। अरे म्हारे तो तू गैल सिर पे चढ़ जा। अरे बापू तो बेचारा बहरा, उसके तो कान रिटायर हो रहे। सोचे जब तू कम सुन रहा तो सारा जग कम सुनता होगा। अरे बेटा, के कह रही है यू बहू? ए न्यू कह रही है, और कुछ सुना दो पीहर की। घर की? के सुनाऊं इसके घर की? अरे इसके भाई ने मुखिया की जुआर काट ली, उसने ऊ पिट्टा, और इसकी माँ ने किसी की शकरकंदी पाड़ ली। ऊ घरों आके लड़ा और बुरी भली कही, और इसकी भाभी किसी के उपड़े ठा लाई, ऊ भी इनके घरों आके खूब लड़ भिड़ के गई थी। अरे राम! भाभी, कैसे कानों में उंगली देकर जान सी पड़ रही है? अरे मुन्ना, इस बुड्ढे ने झंड कर दी मैं। जी में ऐसी आ रही है, इसके सिल का बाट ठा के मारूं ऊतिया के। दूधिया, दूधिया के पैसे बहुत हो रहे लाली, उनके दिन तीन रहे हूँ, पर तीनों दिन पसर में हाक मारा था दूधिया के। मैं न्यू कह रही, मैं अपने भतीजे के जा रही हूँ, सुन रही है ना? रे मुझे सारी सुन रही है। रे नास गई, भैया राज भतीजा थाना, दिखे भूल के भी उनके मत जाना। मका बके मत ना, तू तो हांडे जा इंगे तिंगे, अर या बहू मेरा लहू पीवे। सीमे? अरे के सीमे, के पट गया तेरा? तेरे लत्ते चार फटे ही रहे के हर बखत? भाई, ऐसा आदमी तो भगवान किसी को ना ही दे तो ही चोखा है। धोखा? धोखा मन्ने तुझे कद सी दिया? मैं तो तेरी सेवा में हर बखत हाजिर रहूं, ना टाइम देखता, ना गैर टाइम देखता। जब उंगली लगा दे, जब ही खड़ा हो जाऊं। हाँ, मैं तो तुझे बुग्गी में जुड़वा रही हूँ। फुड़वा रही हूँ? अरे तेरा सारा जन्म हो गया फोड़ तोड़ की बात करते हुए, अब के फुड़वा रही है? तेरा सिर फुड़वाऊंगी नास के। कहूँ कुछ हूँ और सुने कुछ है नास पीटा। इतना बहरा ना तू, जानबूझ के करे ऐबदारी। ऐबदारी? ऐबदारी तो मन्ने कहीं ना करी। कहाँ पेपर छप रहे मेरी ऐबदारी के? मका तू 6-6 दिन समधन के धोरे पड़ा रहे, न्यू ही पड़ा रहे। अब आगी मेरे बात समझ में, और मेरी बात सुन ले, मैं तो जाऊंगी अभी। अरे कहीं जागी भी? ए बहरे भट्ट, तुझे कै फेरे कह दिया, अपने भतीजों के जा रही हूँ। मका मान जा, दिखे मैं बहरा आदमी हूँ। ये बहू बेटे तो सो जांगे भीतर पड़ के, मैं सोऊंगा बरामदे में। कुत्ता मेरे धोरे दूध पीता रहवेगा और मुझे चप चप की आवाज भी सुनाई ना देने की। तू मेरी एक बात सुन ले। सुना। तुझे धोती के छोर से बांध लिया है, बांध लिया है, तेरे नखरे धरे मुंह नाक पे। तने घूसों से गात मेरा तोड़ दिया है, तोड़ दिया है, कदी मुंह पे लगे, कदी आंख पे। ओ तुझे धोती के छोर से बांध लिया है, बांध लिया है, तेरे नखरे धरे मुंह नाक पे। तने घूसों से गात मेरा तोड़ दिया है, तोड़ दिया है, कदी मुंह पे लगे, कदी आंख पे। तेरे बिन के लारे एक पल ना सकूं, तेरे बिन के लारे एक पल ना सकूं, कोई बदला करे तो बदल ना सकूं। तुझे बाहों में भर के न्यू घूमा सदा, तन्ने बाहों में भर के न्यू घूमा सदा, जैसे घूमे घड़ा कोई चाक पे। तने घूसों से गात मेरा तोड़ दिया है, तोड़ दिया है, कदी मुंह पे लगे, कदी आंख पे। ओ तुझे धोती के छोर से बांध लिया है, बांध लिया है, तेरे नखरे धरे मुंह नाक पे। लोग जैसा तने सुख दिखाया नहीं, लोग जैसा तने सुख दिखाया नहीं, खट्टी मीठी कोई चीज लाया नहीं। कुछ मंगाया तो बैठा रहा इस तरह, कुछ मंगाया तो बैठा रहा इस तरह, जैसे उल्लू कोई हो ढाक पे। तुझे धोती के छोर से बांध लिया है, बांध लिया है, तेरे नखरे धरे मुंह नाक पे। तने घूसों से गात मेरा तोड़ दिया है, तोड़ दिया है, कदी मुंह पे लगे, कदी आंख पे। तेरी खातर कटारे चवन्नी के मैं, रे तेरी खातर कटारे चवन्नी के मैं, कई बर लाया छोले अठन्नी के मैं, झूठ खा पी के बोले तो मैं के करूं, झूठ खा पी के बोले तो मैं के करूं। मुन्ना हाजिर रह्या तेरी हाँक पे। तन्ने घूसों से गात मेरा तोड़ दिया है, तोड़ दिया है, कदी मुंह पे लगे, कदी आंख पे। रे तुझे धोती के छोर से बांध लिया है, बांध लिया है, तेरे नखरे धरे मुंह नाक पे। तन्ने घूसों से गात मेरा तोड़ दिया है, तोड़ दिया है, कदी मुंह पे लगे, कदी आंख पे। ओ तुझे धोती के छोर से बांध लिया है, बांध लिया है, तेरे नखरे धरे मुंह नाक पे। री माँ, री कहाँ जावे, झोले से कोली भरो? अरे बेटा, मैं अपने पीहर जा रही हूँ। रे लाला, रे लगाइए इसके धांगड़। अरे इसे नासपीटी ने के ऊद लग रही है, सबेरी सबेरी जाड्डे में सुकड़ रही, कदी नहावे है, कदी हाथ रगड़े, कदी एड्डी रगड़ रही है, अर धोती भी बदल ली, अब कहे पीहर जा रही हूँ। अरे माँ, अरे हमें तू एक बात बता, बापू तेरे ना, माँ तेरी मर ली, भाई तेरे गुजर लिए, अब तेरा धरा के है पीहर में? अरे औंधी बात क्यों कर रहा है? क्यों ना है मेरा पीहर में कुछ भी? मेरे भतीजे हैं, भतीज बहू हैं, एक फेर जान तो दे, देख कैसी हाथों पे धरेंगे मुझे। तम क्यों रोक रहे हो बुढ़िया ने? जान दो, जा रही है तो। तमें के कमी, मैं ना हूँ? अरे मुझे तो कुछ कमी ना, पर बापू रोवेगा इस ढाल जैसे गिदड़े रोवे हैं जाड्डे में। एक बात सुन लो, किसी ने न्यू कहा है, अक एक ओर तो पड़ी रोटी भी सिल गए। तम ना तो मुझे जान देते अर ना बुढ़िया ने, के खरीद राखी है तमने हम? गम, गम तो लाली बहुत है मुझे। भला जिसकी गैल जीवन के 60 साल काटे और वो 61वां लगते ही जुदा होण लगी, भला जी ना टूटेगा के मेरा? दिल तो ऐसा कर रहा है अक इसके झोले ते लिपट जाऊं। ना ताऊ ना, ऐसा कदी मत करिए। दिखे, पीहर जाती हुई लुगाई के झोले से ही ना लिपटे, ना तो वो प्यार मोहब्बत कु तो जावेगी भूल, our new कहवेगी, अक देख नास गया मेरे झोले ने, नू कुरेल के देख रहा कदी कुछ पीहर को ले जा रही हो। प्यारी हो, प्यारी तो सभी ने हो बेटा अपनी अपनी बहू, जुआन ने जुआन प्यारी और बुड्ढे ने बुढ़िया प्यारी। मैं न्यू कह रही हूँ, क्यों घर के बाहर मजमा लगा रखा है? पीहर ने तो जा रही है बुढ़िया, अक हज करने जा रही है कि कहीं जिहाज डूब जावेगा? बापू बेटा बिरहा के गीत गा रहे हैं। अरे नकटी, तेरे तो सेलक पड़ जाएगी जब माँ चली जाएगी, तेरा अपना राज चलेगा घर में। फिर राज के ऊपर तो राजा मर गए। मेरी तो औकात के, भला ऐसी बहू है कोई जिसकी सासू पीहर जा रही हो और बहू खुशी ना मनावे? हमें अपने अपने गिरवान में झांक के बतावे सब। फिर तू पीहर क्यों ना जाती है? मैं तो भतेरी जाऊं, कोई जान भी देता हो। अरे के जाने में जावे है तू, जावे सुबेरी और सांझ को उल्टी चली आवे। पता ना सुसरे टुकड़ा भी देवे तुझे खाने को कि ना। ये बदले टूटे फूटे लोहे से नमक मुल्तानी मुरमुरे, ले लो दूधिया गोला। रे बहू, कुछ है के टूटा फूटा सामान पड़ा हो घर में तो लाके दे दे, बोरी बारी कुछ गोला वोला लेना हो तो। हाँ पड़ा। कहाँ है, लिया फटाफट। देख यू पड़ी बुढ़िया, इसे ले जा, यो सबसे बड़ा कबाड़। यो फालतू है थारे घर में? हाँ। चल बीर ताई, तू म्हारी गैल चल, तेरी सेवा हम करेंगे। जा, जा, ले जा, जल्दी ले जा। चल बेटा चल, यहाँ मेरे तो कोई राजी भी ना है। अरे कप्तान भाई, तुझे कुछ और भी पता? तेरी माँ ने एक कबाड़ी के नाम पूरे 2 लाख रुपए कर दिए। हैं? बैंक के 2 लाख रुपए कबाड़ी के नाम कर दिए? हाँ। तुझे कैसे पता लगा? मुझे ऐसे पता लगा, अक जब मैं बैंक में गया ना पर्ची के पैसे लेने, तो उस टाइम तेरी माँ उस कबाड़ी के नाम 2 लाख रुपए करवा लग रही थी। अरे कबाड़ी को 2 लाख रुपए म्हारी माँ ने क्यों दिए? सुसरा के लगे हमारा? अरे मन्ने तो बहुत समझाई, अक री ताई तू ऐसा क्यों कर रही है, क्यों बालकों का फांसी दे रही है? पर भाई वो तो न्यू कहने लगी, अक जब बालकों ने मेरी कुछ ना राखी तो मेरे के चोद्दे लगे में। अरे उस कबाड़ी के धोरै गई कहाँ तै? अरे गई के, तेरी बहू ने बेच दी उसे। म्हारी बहू ने बेच दी? हाँ, कबाड़ी को। अरे के कह रहा है यू? तू तो न्यू कह रही थी अपने पीहर जा रही है। के कह रहा? अरे कबाड़ी आया था, मैंने तो मजाक में न्यू कह दी थी कि मेरी बुढ़िया को ले जा, कबाड़ तो यू है। मैंने के समझी यू तो सचमुच चली जाएगी उसके। ऐसी मजाक है तेरी तो। और तू तो मुझे न्यू कह रही थी, वो तो न्यू कह रही थी, अक बहू मैं अपने पीहर जाऊं। तो मैंने तो नहीं सोची कि पीहर चली गई होगी वहीं ते। अरे म्हारे सुसरे की, कर दिया नाश। रे लाला, रे मका है के भाई? अरे हाँ आजा बापू, नाश हो लिया घर का। अरे कैसा नाश हो लिया, के आफत आगी थारे पे? अरे म्हारी माँ ने 2 लाख रुपए जो बैंक में उसके नाम थे ना, हाँ। वे 2 लाख रुपए एक कबाड़ी को दे दिए। याड़ी को दे दिए? अच्छा रे, यू काम बुढ़ापे में भी नहीं छोड़ा उनने। अरे याड़ी को ना, कबाड़ी को दे दिए। कबाड़ी को? क्यों, उसका के लग रहा था भाई कबाड़ी का सुसरे का? अरे इन्ने म्हारे सुसरे की ने एक दिन मजाक को में न्यू कह दी कि कबाड़ी को, अक इसे बुढ़िया को ले जाइए, म्हारे घर में कबाड़ है। और उस दिन तै यू बुढ़िया गायब है, you new कहे वो पीहर में जा रही और वो रह रही उस कबाड़ी के धोरै। अच्छा रे, बहरहाल इस बहू ने तो बहुत जुल्म करा म्हारे ऊपर यू। बता, बुढ़िया के बिना कैसा काम चलेगा भाई यहाँ? एक काम कर, चल खड़ा हो ले, उसे ल्यावेंगे। कहाँ का आ रू कबाड़ी? अरे मैं बताऊं, कबाड़ी बिलोचपुरा का आऊ। बिलोचपुरा का? तो यू रहा बिलोचपुरा। चल तो बस साइकिल ठा और मुझे बैठा ले पीछे। चल, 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 लेके आवांगे। चल, लेके आवांगे भाई। जाओ बा, जाओ। हाँ भई कप्तान, ले आए अपनी माँ ने? हाँ मुखिया जी, ले आए माँ ने। खूब सेवा पानी करो उनकी। सेवा तो खूब हो रही है जी, आज तो वो उसकी आरती भी करण लग रही है। शाबाश, शाबाश। जय सासू माँ।